مرحبا دنوا مولدس پدیساویس فراتون میهار سلسله گوتگا می هدمتون رایتون ده هدمتکا به گوتون نوسورینا معلومات دنمو پروگرام گه دشون میدکی می هدمتوگه ಕ್ರಿಮಿನಲ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಕಮಾಂಡೋ ಗೆ ಫರಾತುಂ ನೋಸರಿನ ಬದ್ದಲ್ ಕುರುಮ ಹಮಜಿ ಫೈ ದಿವಸ್ ಅದಿ ಮೇದು ಎ ಪ್ರೆಸ್ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ಮೇದು ಮಿ ಕುರಿಯ ಮಿದಾನಿ ಎಗತುಂ ಕ್ರಿಮಿನಲ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಕಮಾಂಡೋ ಗೆ ಫರಾತುಂ ಮಿಹಾತನ ಂಗಾರುಗ ಮಿ ಕಮಾಂಡೋ ಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ ತಫಾತು ದೆ ದಾಯರೆ ಕ ಬೆಹೆ ಗೊತುಂ ನೋಸರಿನ ಬದ್ದಲ್ ಕುರೆವಿ ಮೌಲೂಮಾತ್ ವಾಣಿ ದೇಫಾ ಹಮ ಎಗತ ಮಿಯದಕಿ मी कमांडो के फरातुं कुरेवे मसक्कत तेरें थिंग दायरागे मसक्कता बेहगोतुं नोस्वेरिना मौलूमात हिस्सा कोरुमा बेबे नोस्वेरिंग बद्दलुमे एगोतु मियदु मी न्यूज़ ब्रीफिंग तिबेपुना मौलूमात दिनमट्टका अलगोंडायको इकोनॉमिक क्राइम फरातुं बैरिवे अदि हम एम्मे गैंग क्राइम अदि कोडकुदिन्ना गोळुंगुरि मस्सत तहवी कोरा डिपार्टमेंट को फरातुं मी न्यूज़ कॉन्फ्रेंस का बैरिवाणी देंगवा मौलूमात कालुं दंडवादन क्रिमिनल इन्वेस्टिगेशन कमांडो के अदि इतुरु दे मसक्कत फहुगे तारीह ग नूसवेरिना बद्दल कोरागोत हम जीफोती आई मेजर क्राइम गे होशेले मसतका गोळुंगुरि बहागे मसक्कतका अदि इन्वेस्टिगेशन सपोर्टा गोळुंगुरि बहागे मसक्के मी दे बिंगुगे मसक्के बेहगोतुं नोसवेरिना अदि फहुगे तारीह ग बद्दल को मौलूमात हिस्सा गोरा हम जीवती तें अलगुंडाय को मियदु मी प्रेस के बैरिवा मी कमांडो के देंति भी इतुरु विंगुतोग बेफुलुं एबेफुलुं के ए कोरा मसक्कता एबेफुलुं के तारपा तिबेफुलुं हिस्सा कोरा फुर्सत होलवादन एगोतुं फुर्तमा गैंग क्राइम फरातुं इस्सा ए विंगा बेहगोतुं तिबेफुलुं तारपा अरवान बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम अलवणकी सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस इस्सा गादम मियुगु तळण मसक्के मिकुरणी गैंग क्राइम एनफोर्समेंट के एम इसफराते कोतुगा अलवण से फुर्तम आम मीडिया तक शुक्र दाखलम बेणुवे तिबे कलु मियदुगे मी प्रेस वडागे देविकमट्टक मियदुगे मी प्रेस ब्रीफिंग गैंग क्राइम एनफोर्समेंट के फरातुं अलगणु देखमे मैगण देखमे हुशालादन फुर्तम कमे कोतुगा देहास 25 जनवरी 2022 फिशिंग देहास 25 दिसंबर 2022 हमयो गैंग क्राइम एनफोर्समेंट के फरातुं कुरीफा मुहिम मसक्कत हिस्सा कोल्लाना देवण कमे कोतुगा गानो नंबर हाथेंग ऑब्लिक देहास 25 गैंग तक हिंगा कुत्तका अदि एनुवेस नुरक्कातर कुत्ता हुट्टुम गानो धरुं हमेंड कुरीफोरी मुहिम मसक्कत मेदुगे मी प्रेस कॉन्फ्रेंस गा तिबे फोना हिस्सा कोल्लाना मी तफास हिसाब तक अलगण दीमो कुरिंग अलगण फाहा कोल्लं बेणुवा दतिं कमे फाहा कोल्लाना गानो नंबर हाथेंग ऑब्लिक देहास 25 गैंग तक हिंगा कुत्तका अदि एनुवेस कुत्ता हुट्टुम गानो देहास 25 में 25 फंड दिव्य राज्य की इज्जत रईस जमहूरिया तस्दीक करवा देहास 25 अगस्त 25 फंड बनी अमल कर फेशिवा मी कानून तस्दीक मी कानून अमल कर फेशुमा कीगा अलमेंड फाह कुरवन एमे मुहिम एकमकी मीगे कुरिंग जमांग हदागे एक गैंग तक सिफागा कुक्कुरुम रिकॉर्ड उन्न कुक्कुरा फरातो के हरकत अतुल तेरेनवेस आदि मालेनवेस वर मधुफा वाकं मी कानून धरुं अल मसक्कत मैगन कोतेगा बट्टन कुरफनी प्रोएक्टिव को तहकीकी मसक्कत को इतुरुं प्रोएक्टिव प्रिवेंटिव मसक्कत गुतुगा एगुतुं कंटिन्यूस को हुट्टुमेडते अलमंग मैगन कोतेगा दे मसक्कत बेकुरं एम मसक्कत गुतुगा अलमेंड फा कुरेवे कुक्कुरा ग्रुप त हरकत तिरिवा कुछुगा रिकॉर्ड उन्न फरात जमावा तंतं हॉटस्पॉट्स त अलमेंगे टीम तकुं 24/7 गा एकी वगुतौगा एकी इरुगा एतंतन गोस एतंतम बला चक्को एतनुका तिबी कोम बैतो एतनुका तिबी बाय कुरनी कीतो बला एमिहुं एतंतनम फोनवादो मसक्के मिदनी कुरमु हम मिमसक्कता को अलमे कुरान मसक्कत की इंटेलिजेंस का मालूमात के अलीगा अलमेंड फाह कुरवे सेफ होस्त कोटम रका लागे एतंतम बला फास कुरमु अलमेंड मैगन कंपनी को फाह कुरवे एकमकी
තිබේෆුණ ඉලබ්වාන මිදිය මිමහුගේ කොරිකොල්ගේ කමිෂනර් පොලිස් වාණේකම් ෆාකුරවාෆ අල්මෙන් ඉන්ටර්වියු මිකුරා හොට්ස්පොට්ස් තෝගා අල්මෙන් ෆාකවා එකමකි ಕುಕ್ಕುರ ಕುಸುಗರ ಕೋಡೊಂಡ ಫರಾತಕ ಕೀಗ ವರಗಿನ ಕುಡಕುದಿ ಮಿತಂತನುಗ ವರಗಿನ ವಗುತು ಹೇದಕುರಾಕಂ ದಂವರ್ ವಗುತ್ತವಗ ದುವಾಲ್ ವಗುತ್ತವಗ ಅದಿ ವರಗಿನ ವಗುತು ಮಿ ಫರಾತಕ ಕೀಗ ಕುಡಕುದಿ ಹೇದಕುರಾಕಂ ಅಲ್ಮೆಂಡ ಫಾಹಕುರಿ ಫವೆ ಮಿಫದ ಮಸ್ಸತವಗ ಮಿಫದೆ ಅಲ್ಮೆಂಡ ಫೆಣುಂತವಗ ಅಲ್ಮೆಂಗ ಅಮದ ಕುರಾಗೊತಕಿ ಎಕುದಿಂಗೆ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತರಿಕ ಮಟ್ಟಕ ಎಕುದಿಂಗೆ ತನು ಎಕೆರಿಕೋ ಮಾಲಿಯ ಗಣಮ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಅಂಡ್ ಚೈಲ್ಡ್ ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಹುಳುಮಾಲೆ ಗಣಮ ಹುಳುಮಾಲೆಗೆ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಮಿಕುದಿ ಮಿಗೆಂದನಿ ಮಿಕುದಿಂಗ್ ಹೆಂಗೊಸ ಮಿಕುದಿಂಗ್ ಫರಾತಂ ಬೆಲ್ಲಿನವರಿಂಗೆ ಮೌದು ಮಾತು ಹೋದು ಮಫ ಹೋಗ ಬೆಲ್ಲಿನವರಿನ ಗುಳ ಬೆಲ್ಲಿನವರಿಂಗ್ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ತಕ ಹಾಜಿರ್ ಕೊಫ ಬೆಲ್ಲಿನವರಿನ ಮಿ ಮೌದು ಮಾ ದಿ ಬೆಲ್ಲಿನವರಿನ ಕುದಿ ಮಿ ಹವಾಲ ಕುರನಿ ಕಂಬಡುವಾಂಜೆ ಮಿಮರಕ ಕುಡ ಕುದಿನ ಬಿದುವಸ್ಕೊಳಮೆಂಡ ಫಾಹ ಕುರವೆ ಅಳಗೊಣಗೆ ಮಿಯದುಗೆ ಮಿ ಇಲ್ತಿಮಾಸಸ್ ಬೆಲ್ಲಿನವರಿನಂಗೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಹಾಸಕೋ ಮಿ ಫೆಶೆ ಬಂತರೇಗ ಅಳ್ಮೆಂಡ ಮಿ ಕಂಕಂ ವರ ಬಡ ಫಾಹ ಕುರೆ ಫವಾತಿವೆ ಅಳ್ಮೆಂಗೆ ಬಿಜೆಹೆ ಅಳ್ಮೆಂಗೆ ದರಿ ಹಾಸಕೋ ರೇಗಂಡು ಗಿಣ ವಗುತು ಹೇದ ಕುರನಿ ಕೊಂಬೆ ಕಾಕಿತ್ತೋ ಬದಂ ಎಕುದಿಂ ಕುರನಿ ಕೀತ್ತೋ ಬದಂ ಎಹೆನ್ನೂನಿ ಅಳ್ಮೆಣ್ಣ ಹಿತಾಮೆರಿ ಹಾಸ ಕುರ್ಮಿತುಮ ಕಿ ವರ ಕಶಿಗಿಂ ವಾಕಮೆ ಎಮಿ ನೋಟ ಹಾಕೀಗ ಅಳ್ಗೊಂಡು ಹುಷಾಳಾದಾಣ ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸವಿಸ್ ವನಹರು ಜನವರಿ ಎವ್ವಣದೋಂ ಫೆಶಿಗೆಂ ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸವಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ವಿಹವಣದೋ ಹಮೆಯ ಗೇಂ ಕರೆ ಎನ್ಫೋರ್ಸ್ಮೆಂಟ್ ಕುರೈಫಾ ಮುಹಿ ಮಸಕ್ಕತ್ತೋಗೆ ತಫಾಸ್ ಹಿಸಾಬ್ ಆಪರೇಷನಲ್ ನೋತ ಸಪ್ರೆಸ್ ಮಸಕ್ಕತ್ತ ಗೊತ್ತುಗ ಅಲ್ಮೆಂಡ ಹುಟ್ಟುವ ಸುವಾಲ್ ಕುರು ನದದು ಸತಾರಹಾಸ್ ಹತರುಸ್ತೇಕ ಅಡ್ಡಿಯ ತಿನೆ ಮೀ ಅಲ್ಮೆಂಡ ಫಾಹ ಕುರುವೆ ಕುಸುಗ ರೆಕಾರ್ಡೊಂಡ ಕುಕ್ಕುರ ಫರಾತ ಜಮಾವ ತಂತನುಗ ಅಲ್ಮೆನ್ ಸುವಾಲ್ ಕುರು ನದದು ಹಮ ಮಿಯಾಕೀಗ ಹೆಂಗ್ ಹದ್ದಿಯ ಫಸ್ಸಾಸ್ ಹತರುಸ್ತೇಕ ಸಾಳಿಸ್ ಎಸ್ ಸರಹದ್ದೆ ಸರಹದ್ದು ಅಳ್ಗೊಂಡು ಮೀಗ ಮಾನಕೊಫಮಿವಣಿ ಹಾಟ್ಸ್ಪಾಟ್ಸ್ ತಕ ಮಿತಂತ ಮಿವದದ ಅಳ್ಮೆಂಡ ವಣಿ ಮಿದಿಯ ದೋಸ್ತವಗ ಚೆಕ್ಕುರೈಫ ಗ್ರೆಫಿಟಿ ಏಕೇಕಿ ನಿಶಾಂತ ಬೇಣಕೊಗ್ಗೆಂ ಏಕೇಕಿ ಲೋಗೋ ತಾರಫ್ಕೊ ಬಿಫಾರುಗ ಹರ್ಕೊಫನ್ ನಿಶಾಂತ ಜುಮ್ದ ಸತೇಕೆ ಹದ್ದಿಯ ತನೆ ಅಳ್ಮೆಂಡ ವಣಿ ನತ್ತಾಲೇಫ ಕೋಟ್ ಉಮ್ರೆಗೆ ದರ್ಹಂ ಬಲ ಫಾಸ್ ಕುರುಮುಣು ದಿಹತನೆ ಅಳ್ಮೆಂಡ ವಣಿ ರೈಡ್ ಕುರೈಫ ಅದು ಯಾಕೀಗ ತಿನ್ ಸತೇಕ ಸಾಳಿಸ್ ಎಂಗ್ ಉಳಂದೆ ವಣಿ ಟೋಕುರೈಫ ಟೋಕುರೋನ್ ಮಿ ಉಳಂತಕಿ ಆ ಮುಸುಲನ್ ಟ್ರಾಫಿಕ್ ಬೇಣ ಮಕ್ಕುರೆ ಕಂಕಮೆಣ್ಣು ಅಳ್ಮೆಂಗೆ ಮ್ಯಾಗಂಡು ಟೀಮ್ ತೋಗೆ ಆಪರೇಷನ್ ಮಸಕ್ಕತ್ತ ಬಿನಾಫಮ್ ಯುಂಡನಿ ಅಳ್ಮೆಂಡ ಫಾ ಕುರವೆ ಜಮ್ಯಾಂಗ್ ಹದಾಗೆ ನುರಕ್ಕಾದ್ರಕೋ ದುವ್ವ ಅದಿ ಕ್ರಿಮಿನಲ್ ರೆಕಾರ್ಡ್ ಒಣ್ಣ ಕುಕ್ಕುರ ಫರಾತ್ತಗ ಉಳಂದು ಕುಡಕುದಿ ಹುಟ್ಟುವ ಸ್ವಾಲ್ ಕುರುವನು ದೇಹಾಸ್ ಹಸತೆಯಕ್ಕೆ ಹದ್ದಿಹ ನುವ ಫಹರು ಆಪರೇಷನ್ ಮಸಕ್ಕತ್ತೋಗೆ ಇತುರು ಅಳನು ಕುರಿಂ ಫಾ ಕೊಲ್ಲಿಹೆಂ ಗಾನೂನು ಧರುಂ ಅಳ್ಮೆಂಡ ಮೇದಾ ಹಿಸಾಬ ಹುಷಳಿಫಣಿ ಹೆಮ್ಮಸ್ಸದೆ ಜುಮ್ದ ಹೆಮ್ಮಸ್ಸಲಾಗ ಎಗಾರ ಮಿ ಹಜರ್ ಕೊರಿಫವೆ ಮಿವಗು ತಳಮಂಗೆ ಬಂದಗೊತಿಬಿ ಮಿ ಗಾನೂನು ಧರುಂ ದೆಮೀಹುಂ ದವಾ ಕುರಂ ಪ್ರೊಸಿಕ್ಯೂಟರ್ ಜನರಲ್ ಫಿಹ ದೆಮಸ್ಸಲೆ ವಣಿ ಫಣುಯಿಫ ಅದಿ ಗೇಯಂಗು ಕಂಡೇಳು ಮಟ್ಟಕ ಎಂ ಮಸ್ಸಲೆ ಪ್ರೊಸಿಕ್ಯೂಟರ್ ಜನರಲ್ ಫಿಹ ಫಣುಯಿಫವೆ ಎಹನ್ನಮೆವೆಸ್ ಎ ಫಿಹುಂ ಅದಿ ಬೈಕಂಕನ್ ಸಾಫ್ ಕುರುಂ ಅಳ್ಮೆಂಡ ಅಂಗಾಫವಾತಿ ಎಮಸಕ್ಕೆ ಮೆದನಿ ಕುರಮು ಬದಾ ಫಾಸ್ ಕುರಂ ತಂತಂ ಮಿ ಗಾನೂನು ಧರುಂ ಹತನೆ ಅಳ್ಮೆಂಡ ವಣಿ ರೇಡ್ ಕುರೈಫ ಜುಮ್ದ ಕೊತೆಗ ಅಳ್ಮೆಂಗೆ ಗೇಂಗ್ ಕ್ರೈಮ್ ಎನ್ಫೋರ್ಸ್ಮೆಂಟು ಕೊಫಾ ಮಸಕ್ಕತ್ತ ಮಿ ಧನ್ಯವಾದವುನಿ ದೆಂಗ್ ಮಿ ಪ್ರೆಸ್ ಎಕ್ಕೊಂಡು ನಿಮ್ಮಫೋ ತಿಬೆ ಫ್ಲೊಂಗೆ ಬೆಸ್ವಾದೆಂಗ್ ಒಜ್ಜಿಯಾಮ ಅಳ್ಮೆಂಗೆ ಫುಸತ್ ತನಸ್ಕೊದ್ದೇನ ಬರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿ ಹಿಸಾಬು ಇಕನಾಮಿಕ್ ಕ್ರೈಮ್ ಗುಳೆ ಗೊತ್ತು ಶುಕ್ರಿಯಾ ಸರ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಿ ಸೂಪರಿಂಟೆಂಡೆಂಟ್ ಆಫ್ ಪೊಲೀಸ್ ಅಹಮದ್ ಹುಸೇನ್ economic crime investigation department ಗುಳೆಗತು ಅಳ್ಗೊಂಡು ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸೈಸ್ ಅಣ್ಣ ಆಹಾರುಗ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಸಕತ್ತಗ ಗುಳೆಗತು ತಿಬೆ ಫೊಣ್ಣ ಹಿಸ್ಸಾ ಕೊಲ್ದಾಣ ಇವತ್ತು economic crime investigation ನಕಿ ಮಾಲಿ ಮುಹಮ್ಮದತ್ತಕ ಗುಳಿಗೆಂ ದಿವೆ ಪುದುಂಗೆ ಹಿದುಮತ ಹುಷೇಳೆ ಮುಹಮ್ಮದತ್ತ ತೆರೆ ಹಿಂಗ ಜಿನಾಯಿ ಬೊಡತಿ ಮಸತ್ತ ತಹುಗಿ ಕುರ್ಮ ಉಫದ್ದಾಫವಾ ವಿಂಗೆ ಬಿ ವಿಂಗು ತೆರೆಗ ತೀನ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟಕ ಎ ಯೂನಿಟ್ ಎಕುದೈಫವೆ ಎ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ತೆರೆಗ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ನ ಫ್ರಾಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಕ್ರೈಮ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಅದು ಹೇಗೈತರು ಎಂಟಿ ಸ್ಕ್ಯಾಮ್ ಸೆಂಟರ್ಸ್ ಹಿಮನಿಫೋನಿ ಮೀ ವಿಂಗ್ ತೆರೆಗೆ ಅದು ಹಮೆಯಾಕೋ ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಎನಾಲಿಸಿಸ್ ಯೂನಿಟೆ ಮೀ ವಿಂಗ್ ತೆರೆಗೆ ಕಾಣಲಿಫೆಬೆ ದೇಂಗ ಅಳ್ಕೊಂಡು ದಂಡವಾದ ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸೈಸ್ ಫಾಣಾರ್ ತೆರೆಗ ಮೀ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ತಗೊಂಡು ಕುರೆಫುರಿ ಮಸಕ್ಕತ್ತ ಹೋಗಿ ತಫಾಸಿ ಸಾಬ್ ಹೇಗೊತ್ತು ಮೀ ಹಾತರ ಫ್ರಾಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟು ಕೌಂಟರ್ಫೀಟ್ಗೆ 22 ಮಸಲೆ ತಾಹುಗಿ ಕುಫವೆ ತಾವುಗಿ ಕೊರೋಮುಗೆ ಬದೆ ಅದಿ ಎಂಬಲ್ಮೆಂಟುಗೆ ಫನ್ಸೈಸ್ ಮಸದ ಫೋಜರಿಗೆ ಅಡ್ಡಿಯ ದೆ ಮಸದೆಯ ಅತಿ ಎಂಟಿ ಡಿಸೆಪ್ಷನ್ಗೆ
තිරිස් නුව මස්සද තගයකුව මීගතරෙන් දෙහස් ෆන්සරි සනහරුග මිහාතන තේවිස් මස්සදේ දව්වා කුරමටක PG කුරයිෆේ තවගේ ෆුරියම් කුරයිෆා අද බදාරුග කුරිය හරුග මත්සතක එක්කො සතේ අඩ්ඩි ෆස් මස්සදේ තහුගේ ෆුරියම් කො මිම්මාෆේ then हमें को फाइनेंशियल कॉम्प्लेक्स फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन डिपार्टमेंट के तफास हिसाब तक बताया कॉम्प्लेक्स फाइनेंशियल मसले कॉर्पोरेट करप्शन के हाई मसले मनी लॉन्ड्रिंग के फर्स्ट मसले एसेट रिकवरी के दे मसले जुमला फनर मसला मिहातन हुशेलिफोनी एक तरह हाई मसले मिहातन वनी PG कुरैफ मी फायतवी देहा सौवी सनहरा देहा තේවිස් වනහරු සෞවිස් අනහරු මස්සතක තෙරෙන් තේවිස් මස්සද මිහතර තවගේ ෆුරියම් කුරයිෆේ then financial analysis unit के अलगोन मी कॉन्फ्रेंस का तिबे फोन्ना एंटी स्कैम सेंटर गुले को तुम मालूमात हिस्सा नुकराने मी कुरी तिबे फोन्ना वाणी कुरी तारीख का एंटी स्कैम सेंटर का मालूमात हिस्सा कुरी हैंका वाती फाइनेंशियल एनालिसिस यूनिट के तफास हिसाब तक बलायरुगा देहास फंसवीस अनहरुग मिहातना फंसवीस मसले का गुले को तुम फाइनेंशियल एनालिसिस रिपोर्ट हेदुबा रिक्वेस्ट कुरेफे एक तरह तिरीस दे मसले के रिपोर्ट मिहातना निम्माफे दें आर्गुमेंट तहुगी कुरा मसला तक तेरे दौलत को मोसा तक दौलत के हिस्सा उन्न कुफुरी तक मोजफुन हिंगा माली मोहम्मद तक तेरे गुलुमुरी मसला में एंटी करप्शन कमीशन तहुगी कुरा करप्शन मसला तक तेरे आर्गुमेंट तहुगी कुरा मसला ए डेफराई गुलिगें आर्गुमेंट जॉइंट इन्वेस्टिगेशन इब कुरिय गेंदम अदि हमें को मोडिस कस्टम सर्विस को तीन मसले के तहुगी आर्गुमेंट जॉइंट इन्वेस्टिगेशन कुरिय गेंदम मी विंग तहुगी कुरा मसला तक तेरेगा तेरा मसले जॉइंट इन्वेस्टिगेशन आर्गुमेंट इब गेंदम मी ACCI को तहुगी कुरमुगे बेंद जॉइंट इन्वेस्टिगेशन को तो दे मिहातरा आर्गुमेंट मेसर तहु कुरमुगा आर्गुमेंट ना PG ऑफियो के यही तरीका वरा बड़ा देवा फाकम फाहा कुरम आर्गुमेंट ना में देवा इरशादा लफया एक गोता तहुगी कुरिय गंदे मुगे इफराद के एक बार लूँ वरा बड़ा लिफाई कम फाहा कुरम अदि हमें यहाँ को हम आदि इदारा तक आर्गुमेंट ना वरा बड़ा यही तरीका में एक बार लूँ आर्गुमेंट तहुगी तक कोदेवा फुआती फरत का बड़ा शुक्र अदा करूँ एगो तो MMA राज्य गायम करे फ्री बैंक तक मार करूँ देवा फ्री ने यही तरह का फाहा को हमें फरत का बड़ा शुक्र अदा करूँ ये मिहादा ना और मैं हिस्सा करूँ मेरे बहुत बहुत शुक्रिया दिन ते पूर्ण मैं फैमिली एंड चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट के फरात हूँ शरीफ मोहम्मद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम आमकी सुप्रिटेंडेंट ऑफ पुलिस मोहम्मद शरीफ हेड ऑफ क्राइम अगेंस्ट यूरन्स डिपार्टमेंट मी वगत FCP या हवाले गोरी फरा इंगे तो देंग अरुण मी प्रेस फेरुमुगे कोरी में समारुण मेंगे मायागंडो तीन कमेगा वाहका दान्ना वाला फकोरियत दाना अरुण मेंगे मी उन्ननी मी टीम फंक्शनिंग अने बना करने ताहुगे कोरुमुगे मी उन्नने मी क्राइम्स अगेंस्ट यूरन्स देंग जर्नल ऑफेंसेस आदि डोमेस्टिक वायलेंस एंड जेंडर बेस्ड वायलेंस ही मैंने गोता टीम बाइगे मचाल में ताहुगी गोता कोरिया मी गेंदनी फैमिली एंड चाइल्ड प्रोटेक्शन के फारा तो इंगे तो देंग अरुण मी एकम का दान्ना वाला ना मी डिसेंबर माहुगे अशारवणदो कमिशन ऑफ पुलिस के मी बस्ती गतो में विदाले फेबोई मी होम सेक्टर के ब्रीफिंग ने CP विदाले फेबे कुड़ा कुदिंग इंगे मसला तो गे वाहकता के वरा तफसील को अरुमेंस कंबोडवा अददक कुड़ा कुदिंग कुरुमुगे तेरेगा मेदो उले मुंदा कम वरा बड़ा फाह कोरे फेबो वे अरुमें उम्मीद मिकुरनी अरुमें मिकुरा मसक्कत को मिकं हल होदा मिकुरा मसक्कत तेरेगा देहास फंसेस आरु गैंड का न्यूमक एस में होती है हमने देहास 26 वन आर की मिकम हाँ समसक्कत के कुरविगिन दान आहार के गोतोगा अरुमें मी उम्मीद मिकुरनी देंग अरुमें एक मुगा मसक्कत के मिहार स्कोरमुंग एबा गेंद देंग मी देमे SP इसागो से फाह कुरविगिन गैंग सप्रेशंस के फरातों फाह गवा वरा बैवर मी कुड़कुदिंग गे मालूमात अरुमेना हिस्सा कोरमु हम डेली एफरात नोन वीकली एबा गेंदे एमे एफरात एत्तहुगे मालूमात अरुमेना लिबुमुं अरुमें मिहारो एकमुगे लिस्टिंग एकुलवाला
ಹುರಿಹಾ ಕುದಿಂಗೆ ಮೌಲೂಮಾತು ರಂಗಳ ಎಕ್ಕೊ ಅಳ್ಮೆನ ಗ್ಯಾಗಂಡ ಕಬ್ಬನ ನಮ್ಮ ತಿನ್ಸತೇಕೆ ಅವರಗಿನ ಕುದಿಂಗೆ ಮೌಲೂಮಾತು ಎಕ್ಕುರವಿ ಎಕುದಿನ್ನ ಈಗ ವರ ಹಾಸ ಮಸಕೆತ್ತಕ್ಕೆ ಮೀವಗುತ್ತು ಕೊರೆಮುಂಗ್ ಇವದೆ ಹಾಸಕೊಂ ಎಕುದಿಂಗೆ ಬೆಲೆನಿವೆರಿನ ರೀಚುವೆ ಎಕುದಿನ್ ಕುಶುಗ ಉಳೆ ಎತ್ತಕ ಹುರಿಹಾಚೆ ದೆನೆಗನೆ ಫರೆಗೆ ಮೀ ಬೆಲೆನಿವೆರಿನ ಕಿಯಾದಿ ಅದಿ ಏಕಮ ಬೆಲೆನಿವೆರಿನ ಅಳ್ಮೆನ ಗುಳಿಗೆಂ ಹಾಸ ಮಸಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕೊರೆ ಮುಂದಾಕಂ ಅಳೋಣ ಮೀ ಫುರ್ಸದುಗ ಹಮ ಫಾಹಾ ಕೊಲ್ಲ हम कुरियंगे दोस्त है कि आल में मी देना वाली हैं आम मी बेलन में आल में ना कुले मसक मी कुरे मसक तो के गोतुंग रंगो नतीजा तक मी कमुगा कुरिया नेरे भी आदि कमा गुलुंग हुरिहा इदारा तक है कि मसक तक के कुरे भी रंगो फेवल तक एलिगेंदाने दोस्त है गोतो आल में गाबोल कुरंडे हासकों आल में हम मी फर्स्ट का फाहा को आल में कि मसे कुरा हुरिहा इदारा तक आल में मी कमुगा लिबे सपोर्ट हासकों हम यूनिसेफ डीजेजे सोशल मिनिस्ट्री अदा हम हुरिहा फरात तक आल में मी कमुगा वरा बड़े ही तरीका में लिबे मुंदा का आल हम हम फाहा कोल्ला इंगे तो हादी मी इंगे तो एजुकेशन मिनिस्ट्री सरोन हम इतु कोल्ला में लिस्टुगा तें अरुण में मी दन्ने में मी अरुण के में बड़ो कांबोडो मकम में होती कुकुरा कोदिन दुआ है दुहंग इतुरो मुन दा कंदे हास कांग्रेटा माले एरिया गम हुरिहा ऐसा बेगेस मी कंगल में वारा बड़ो फाहा कुरेवे मी विली माले कम गविया सदी हुलु माले कम गविया सदी माले एरिया कम गविया सदी हास कों हुलु माले के फेस 2 अरुण में फाहा कुरे फवणी हम मी गोता कुकुरा कोदिन मी गोतो वारा गिना तने के गोतो गहे वारा गिना अटेंड कुरन जे फइंग गोतो में मी गतेरे गो एकम अरुण में फाहा कोल्ला इंगे तो dengan marun faa kollang mi kudakudinge mi fada massa togal men tahugi ko fa mi fiole lu moga tereges al mi kal kuring amal nukura getta kam yar kantata ke kure munge bataka ingata egotun mi alunda de malumat konnoa kam gonne na mati befana se malumat lifa kam nan sa juvenile court war fahong e bang rehabilitation and support for the children's conflict with law miharis rajye ge fassara haddege korea genda प्रोग्राम है गोतो इंगे तो एमे मी प्रोग्राम के तेरेगा क्या है का जुमला हद्दिया एक कुछ का की गाल में मिदानी मी मासे के कुरम मिदानी इंगे तो ए कुड़को दिंगे अदुल के निजाम की वशाज है निजाम के हिदमट का मिहातना फुरियम नुकुरे भी हुरी कंतत्ता फुरियम कुरमु यंदा मसकते के तेरे गाल में कुरा मसकते को इंगे तो दानु कुरी मी दन्ना ले हैं तकुरार को कुकुरा अधिक कुकुरुमा मागु फहिवा गोतंग अमल कुरा कुदिंगे मार्कस कुरमा गोले उसूल वणी मिहार जुवेनल कोटंग आम कोफ मी उसूल एगोता मिहार मार्कस कोगे कुदिना फरवा दिनुमुगे कंकमस मिहार वणी फेशिफा इंगे तो दें मी अरुण हेवन तिबे फरना इंगला बाफ करने नानी डीजे के फरातुं हम एकुरिया गेंदा मी हाली फोर फशिगा मी गायम कुरी मार्कस मिहार कुदिंग गेंदे विकें अमली गोतुं एमसे के फेशिफा वगोते मी वगोता केमी इंगे दाल में उम्मीद मी करनी मुस्तकबाल होगा हम मिगोत सेंटर तक कोडिंग मार्कस कोरेगे मी फारवाग प्रोग्राम तक कोरिया गेंदे विधान खमा देंगल में हम हमारा बड़ा मी कंबोडवा एक मेगवा अनु हम दंडवालम बेनो ए मस्तवा तकितिगे मोले कुड कुदिन मी वगोत फारवा दिन मी प्रोग्राम में मी वगोत अल्मन का ने हेनस अल्म मी बालानी 2026 वना आहार की मी कमवेस मसकेत तक गुलुंग हुरी मोसस तक की कुरेविगिंग आदि मिकम हल्लो तक लिबिगिन दाने आहार के गोतो गाल में मिकमस में फाहा कोल्लानी देंगल में मी यूनिसेफ मोल्डिव सा एक ही मी कोरेवे मसकेत होगे तेरे गाल में कुडकुदिन्ना गुले एक प्रोग्राम्स था हम मी माले आतोल तेरेगा एबा कुरिया गेंदं एगा तेरेगा मी अल्में मी मिहारुस फर्स्ट रीजन एग राज्य के फर्स्ट रीजन एग यूनिसेफ आगुलेगे अल्में मिका प्रोग्राम्स ता एबा कुरिया गेंदं मी माले हिमेने गोता हम माले मी फेस 2 गा कुलमाले फेस 2 गा एबा कुरिया गेंद लाम अतोलो आदि अड्डो अतोलो आदि हालिफ मी फॉर्मूला हिमेने गोता फर्स्ट रहदेगा अल्में मी फॉर द प्रोग्राम्स ता मिहारो से बकोरा देंगल हम दन्नवालम बेनो मिगे नतीजा वे साल में हम आइबा फेने हम रंगल वाकं उम्मीद की हम कुरियं वई तनोगस मी नतीजा अमिगो त फेनिगे हम दियुं मी हम कुरिया फरात तक मिकम गो शुकुरस अदा कोल्लम बेनो मी नतीजा रंगल ओम कुरिया फरात तेगे मी शामिल फे मिमवरा अदे अल में गुलिगे मी कुरा मसकेतोगे नतीजा मिगो त नेरे मुंदा आतीवे दें हासकोळन हम अम्मा फाहा कोल्लम बेनो मी कुडकुदिन्न कुरा एक जिनसी गोनागे मस अनियात होगे मसता अल्मना हुशेल मुंदा मिमवरु हम दोहें दोहं इतुरो मुंदानी दें
අල්මෙ මියදු මි මසකතෝග තෙරේග අල්හම දන්නවාලම් බේණුම් අම මි අල්මෙන ෆාහ ගවා බයිකාල කන්තතෝග තෙරේග අල්මෙන ඉංගේ මි රිපෝට් අම කුරවේලෙන් හම ලස්ක ඉංගේ තම මිෆද මසත හොෂල ඒගේ නතිජා කම ඉවනි අල්මෙ හම ඉල්තිමාසකි එෆද මසලේ ඉංගේ හිසාබුන් අල්මෙන හමය අවහ රිපෝට් කොද්දෙව් වාෂේ ඒ වගුත් ෆායතු මුකුරින් අල්මෙන වෙස් ෆියෝල් තන් එලිගෙන් මිදනි e masal tang hama avaha almena report korevegen kam waati ve hama ekam vesalun hama faaha kolla mege turun almena hama mihar faaha kore haswa mastuwa teketi beenun kora faratta ugo terega inge to hama mi hasako mi kudinnan ihumalu woma mikala bayar kantattake hinga mundaka adi ma bandu ve balive inde mikala masal ta vesalun mihar kan as ituruwa mundaka ana faaha kolla den alme hasa masakatake mikama kurin nukura gotam har kuram se begenda mi fada mesata tahugi kurum galmen kuriya war haru kashi usul take mege terege ba kengulen mi fada faratta ekankum hotto mattaka adi bgo fi halumna gulige mi kam gota tahugi gota we has fula ko kuriya gendunga masake almen kura masakate goto den ingilabwana mi mihar kan as emme bodan almen terege masata mi ufedeni hama cyber tip line terege mi ufede eki mi masata almena emme boda hasa karane ai ana faha kollam beeno hama rajyege beeruge ki faraattakun almena hissa kura malumat aliga almena eba eki operation tan ebe hinge child sexual exploitation on grooming ge case toga para boda eba operation hinge mihatana algand ka dihawaraka masala almena eba tahugi ge ba kore veden ege natija hama rangal almen ummida ki 2026 wana haraki adi hasako mi area hasa masaketta ke almena kore vegin daane ahare gotuga faha korende dadi ekadu mi apanatuge salmena wani intelligence un hissa kori malumataka golegin operation e hingi fahemema dive firehena kolmen higher ko emasal salmen mihar midani hama tahugi ko e alanje fewlatan alama hema ewa ke salon hama mi fursatuga faha kollam beeno den hama e ke alon hama mi bipres gam faa kollam ves beenon hasukon mi geveshi aniyage massatoga noni blackmail massatoga almen hama warab bodan hama iltimas kollam beenon wa ekkame mige terege e boy hasukon mi geveshi aniyaga massate ki ge terega noni ge bisita hoge terege hinga massata ka vefa adi geveshi gulumakun guligem wa faratta ge terege hinga massata ka waati ve almana tahugi kurumuga hama dati undawutake mikamuga eba oi ngedo e almen iltimas ki nen mi alme mihar mi gengule usulaki ama takuraruwa ka egota kukkurun takuraruwa kam gone ne alme ham prosecutor ko mi pgo fi ha fonum ga alme mi gengule usul alme mihar be gengule enos mi ga dimawa me gode masale ki heki wazan kurumuga terega alme undaguwa kame mi ga terege bove hasako gina fahara masala hushala fa masala ambora gendiun kahala challenges ta mi ga terega hama ebe dimawa den egitur ham blackmail case ta hoga wes hama almana inge hama mi wara boda blackmail wegen waragina faratta masala hushalan am almana mi inge cheki edduku deduku hinga fawa kamen nun kam me almenge iltimas kollam beenam wani report avah kurumuge natija emiga rangali inge to fahum report kura halatta almana mi kamuga rikawaya da kamuga oni nama undagu challenges kantattake miga terega dimave emima e dema firin kuri kamuga vies adi lobby weringe gotuga tibai ko kuri kamuga vies adi eheni gotun mi kamuga terega ule bai ko mi kam kuri kamuga ves alme mi dannawalani mi almana vm ava ka kan report ko devwashe fast no kurashe fast kurumuga natija eha rangale nune ehme avas kurime almenge hiterika ma kigaves migen koreven oi kamme miga tere kore mundani ehma mi gotun alon hama mi wagotan hama hissa koran hori mawlumat den ituru fursatu galon ituru mawlumat take hissa koram genna shukriya ade den mi ha hisabun alon men hulwadana noswerinna ebe tibepulun ane korabam ben fulwas walen otiyam korabuma de miga mi hanumuhulu bahattawati miadu alon pattamu dennevi gota miaduge mi preska baariwa mi tin masekkata golun hori suwalta korabum warabada mama edebigembe era almanna e suwalta ka pasehan jawab dunu muge gotum ehem mi edeni tibe from ariuga ehma mi ha hisabun ane noswerin faratun suwalen hotiyam koriya genna fursat holwala ane alwan matlu psm ge faratun alwan ebe timbe from the besam wakin suwalta ke den furatama hama gen kuttaka gule gotun alwan suwal kollam beenum ve mi tef pa kurabba fe mi haru em masal pg ga
ඉතුරු කන්තත්තගෙත් සාෆ් කුරුමට්ටක මිහාරු තිබේ ෆුලම් වෙස් මසක්කත්තගෙ කුරමුන්ද ආවාහක හසකො මේ ගානෝනුග බයන් කුරා ශරුත්තක් ගේංග ෆුරිහම කුරුමට්ටක කනේ අලුන් මේ ගබෝ කුරානි දැන් මිහාරු ඉතුරු එවස් බයග්ග මස්සලතක එබ බලාතන ඕනි ඉතුරු එවස් ගෲප් එකග මස්සලතකෙන් ෆාහ කුරේ ෆවේතෝ හසකො මුලි රාජ්‍ය බලානම මේක කුරින් අලුන් මෙන්න හම ගේංගු දකුගේ නමුග වරගින ෆාරු එබ හුරිය එහෙනම් වෙස් මිහාරු මේ කානෝන ගෙනවනු බදලායක්කො මේ වකි ಶರುತ್ತಕ್ಕೆ ಹಮವೆಗೆ ಮಿಗೆಂಗು ತಗಿಗೊತುಗ ಕಂಡಳಿಗೆ ಮಿದಣಿ ದಾಯರು ತಿಬೆ ಫುಳುಂ ಮಿ ಬಲ್ಲವಮ್ಗೆ ದಾಯತುರು ಮಸಲತಕ್ಕೆ ಬಹುರಿತೋ ಏ ಫುರತಂ ಸೊ ಅದೆಂ ಗಾಣೋಣ ಮಿಗೆನವನು ಬದಲಾ ಗುಳಿಗೆ ಗಾಳೋಣ ಮೇಳುಂಬೆ ಮಿ ತಿಬೆ ಫುಳುಂಗೆ ಮಸಕ್ಕತಕ್ಕೆ ಹವರಿಗೆ ಬದಲೆಂಗ ಆಸ್ತವೇತೋ ಮಿಹಾರು ಮೀಗೆ ಕುರಿಂ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಮುಂದಿಯ ಗೊತ್ತಾ ಮಿಹಾರು ಮಿಗೆನವನು ಮ್ಯಾಗನ್ ಬದಲ್ತಗ ಕೀ ಕೊಬಾತೋ ದೆಂ ಅನೆ ಇಕೋನಮಿಕ್ ಕ್ರೈಮ್ಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಫರಾತುಂ ವೆ ಸಮ ದೆಂ ಎಂಟಿ ಸ್ಕೇಮ್ ಗೆ ಮಸಸ್ ಕುರಿ ಫಾಹ ಕುರೆ ವಿ ಮದೆಂ ಎ ವಾಹಕ ಬೊರೆ ಬೊರೆ ಅಳುಣ ಆಲಂ ಬೇಣು ವೆ ಮಿಹಾರು ಕಸ್ಟಮ್ಸ್ ಆಯಕೋ ತಹಗೀಗೆ ಕುರಬಂ ತಿಬೆ ಫುಳುಂ ಗೆಂದವಾ ಕಂ ಫಾಹ ಕುರೆ ವಿ ಮಾಲ್ಗೊಂಡ ಗಬು ಕುರೆ ವೆ ಮಿ ಬಿಫಾಹುಂ ಗೆ ಬೊಡ ಅಳು ಮೆನ್ ನಫುದುಂ ಗೆ ತೆರೆಂ ಫೆನಿ ಮಿ ಮಾಲೂಮಾತ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಿ ಕಂಟೈನರ್ ಮಸಲೆಗೆ ವಾಹಕ ದೆಂ ಮಿ ಮಸಲೆ ಗೆ ಸಮ ಮಾಲಿ ಕಂಕಂ ಮೀಗೆ ಎಬ್ಬೆ ಗೊತು ಗಾಳು ಮೆನ್ ನಂ ಫೆನಿ ಗೆ ದನಿ ತಿಬೆ ಫುಳುಂ ಗೆ ತಹಗೀಗೆ ಕಿ ಹವರಿಗೆ ಕುರಿಯರು ಮೆನ್ ಲಿಫವೇತೋ ಮಸಲೆಗೆ ಹಾಸಕೋ ಮಿ ಮಾಲಿ ಬಾಯಗೆ ತೆರೆಗೆ ತಿಬೆ ಫುಳುಂ ಎವೆಸೊರಗೆ ಕೊರಿಯರುನ್ ತಕೆಲ್ಲಿ ಫವೇತೋ ದೆನ್ ಹಮ ಕುಡಕುದಿಂಗೆ ಮಸಲ್ತೋಗ ಅಳು ಮೆನ್ನ ದೆನ್ ಫಾ ಕುರಬಾ ಸಿಪಿಎಸ್ ವಿದಾಳ್ ವಿಕಮ ಹಮ ಇತುರುವ ಮುಂದಾವ ಹಕದೆನ್ ಮಿ ಮಿಹಾರ್ತನ ಬಲಿ ಬಲಿಮುಂ ಎಕಿ ಮಸಲತ ದೆ ಮಿ ಗೇಂಗು ತಕ ರಿಲೇಟ್ ವಾ ಮಸಲತ ಬೆಸೆ ಬಹುರೆ ದೆನ್ ಅಲೆ ಕುಶುಗೆ ಮಾಹೌದ ಕುಡಕುದಿನ್ ಖುಷೇಳು ಮುಗಸ್ ಮಿ ನಿಜಾಮಿ ಗೊತ್ತೆಗೆ ಹುರಿ ಮಸ್ ಬೈ ಮಸಲತ ಬೆಸೆ ಬಹುರೆ ತಿಬೆ ಫ್ಲುನ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಗೊಂಜೆ ಹುಮ ಕಮ್ಮಿ ಹಾತನ ಫಾ ಕುರೆ ಫವನಿ ಕೊಂಕಮೆತ್ತೋ ಹಾಗೆ ಗೊತ್ತು ಮಿಫದ ಮಸಲತ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಮಿ ಗಾನೋನಿ ಮಸಲತಕೆ ನೂನಿ ಗಾನೋನಿ ಗೊತ್ತು ಹುರಿ ಗೊಂಜೆ ಹುಂತಕೆತ್ತೋ ನೋಡಿ ಮಿಹಾರು ಮಿ ಇತರುವಗೆ ಮಿದಾ ಸೌಬೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿ ಮಾಗಣ ಗೊತ್ತಿಗೆ ಫಾಹ ಕುರೆವನಿ ಕೊಂಕ ಮೆತ್ತೋ ಅದ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ದರವನ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವೆ ಮಿ ಗೇನ್ ಕುತ್ತಕ ಗುಳೆ ಗಾನೋನ್ ಹತೆಂ ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಸ್ ಪಂಸವಿಸ್ ವಜೂದು ಮಾ ಗುಳಿಗೆನ್ ಎ ಗಾನನುಗೆ ಬಯಾನ್ ಕುರೆ ವರ ಬ್ಯಾರ್ ಕುತ್ತಗೆ ವಾಹ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ ಕಮೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀನನಿ ಗೇಂಗೆ ಕಂಡೇಳು ಏಗೆ ಫೋಗೆ ಬೋರಿ ನುಹಗು ಮುಸ್ತಂದಿಕಮ ಕೊಡಕುದಿನ ನೆರೆ ರಕ್ಕಾತಿರಕುಮುಗ ಅಮೃತವುಗ ವಾಹಕಯ ಅದಿ ಮೀ ಮಣಿಕೊಂಡ ನಂಬರ್ಗೆ ವಾಹಕ ದೆನ್ ಅಳ್ಮೆಂಗೆ ಮಸೆಕ್ಕತು ಮೌಲುಮಾತ್ ಎಕ್ಕೊಫ ಗೇಂಗೆ ಕಂಡೇಳುಮುಗ ಮೀನನಿ ಮರಹದಾತಗೆ ಕಂಡೇಳಿಫ ಗಾನೋನುಗ ಫುಲುಹೊಂಗೆ ಹುಷಾಳುಮುಗ ಮಚ್ಚ ಅಳ್ಮೆಂ ಫೊನೋನಿ ಪ್ರಾಸಿಕ್ಯೂಟರ್ ಜನರಲ್ ಫೀಹ ಕಮಿಷನರ್ ಆಂಡೋಸ್ ಕೊಫ ಅಳ್ಮೆಂಗೆ ಹುಷೇಳು ಎ ಹುಷೇಳು ಪಿ ಜಿ ಒಫಿಯ ಫೊಣವೀಮ ಗಾನನುಗೆ ಬಯಾಂಕುರೆ ಪಿ ಜಿ ಒಫಿಹು ಅದಿ ಕೋಟ ಹುಷಾಳುಮುಗಸ್ ಫುರಿಮ ಕುರಂಜೆ ಬೈ ಕಂಕಂ ಎಕಂಕಂ ಕೋಟಂ ಹುಷೇಳೀಮ ಹೈಕೋರ್ಟ್ ದಿವರಾಜ್ಯ ಹೈಕೋರ್ಟ್ ಮಿ ಹುಷಾಣಿ ದಿವರಾಜ್ಯಗ ಹೈಕೋರ್ಟುಂ ಅದಿ ಎ ಗುರೂಪೆ ನಿಸ್ಬವ ಫರಾತಕ ಜವಾಬ್ದಾರಿ ಫುರ್ಸತು ಸೆಬ್ಬರಿ ಮಿ ಗಾನನು ತನವಸ್ ಕೊದ್ದೀಫ ಎಫ್ ಹೋಗ ಕೋರ್ಟುಂ ಎಕಮೆ ನಿಮ್ಮಾಫ ಮಿ ಪ್ರಾಸಿಕ್ಯೂಟರ್ ಜನರಲ್ ಅಂಗಾಯ ಸಾಬ್ ಫರಿಗೆನ್ ದಿವರಾಜ್ಯ ಗೆಜೆಟ್ ಕೊಫ ಮಿ ಗೇಂಗೆ ಕಂಡೇಳುಂಗ ಪ್ರೊಸೆಸ್ ಮೆದನಿ ಕುರಿಯ ದೆನ್ ಮಿ ಅಳ್ಮೆಂ ಮಿಹಾರು ಕುರಿನ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಿ ಹೆಂ ಗೇಂಗೆ ಕಂಡೇಳು ಮಟ್ಟಕ ಎಮ್ಮಸ್ಸಲೆವಾಣಿ ಪ್ರಾಸಿಕ್ಯೂಟರ್ ಜನರಲ್ ಫೊಣವಾಫ ಎಮ್ಮಸಕ್ಕೆ ತುಗೆ ಪಿ ಜಿ ಒಫಿ ಹೆಂ ಅಳ್ಮೆಂಡ ಲಫಾದಿ ಫರ್ ಕಂಕಂ ಮ್ಯಾಲ್ಮೆಗೆನ್ ದನಿ ಕುರಮುಂ ಅದಿ ಅತಳು ತರಂ ವೆಸ್ ಅಳ್ಮೆಂ ಬಿದನಿ ಗೇಂಗೆ ಕಂಡೇಳು ಮಟ್ಟಕ ಸರತೋಮಾ ಫರತ್ತೈ ಕೊಬಾತೋ ಬಲ ಎಕಂಕಂ ಮಿಹಾರು ಕುರಮುಂ ಏಯ್ ಎಸ್ವಾಲ್ಗೆ ಜಾಬ್ ಸುವಾಲ ಕಳ್ವಣ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಬೇಣು ಕಮಕಿ ದೇವಣ ಕಮಕಿ ಗೇಂಗ್ ಉತ್ತಕ ನುರಕ್ಕಾತಿರು ತೂನ್ ಹತಿಯಾರ ಮಿಜಾತುಗೆ ಗಾನೂನೆ ಅಳ್ಮೆಂಡ ಮಿ ಫೋಂಗ್ ಆಸಮಿನ ದೇಹಾಸ್ ದಿಹವಣ ಹಾರು ಯಾಕಂದ್ರೆ ಕಫನರ ಕಹಾರ ಮಿ ಅಳ್ಮೆಂಡ ಮಿ ಬಾವತುಗೆ ಗಾನೂನೆ ಅಲ ವಜೂದುಗೆ ಗಾತ ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸಿಸ್ವಣ ಹಾರು ಮಿ ಗಾನೂನು ಅಯುಮು ಕುರಿಂಗ್ ಅಳ್ಮೆಂಡ ಫೆಣೆ ಮಗಮತಿಗ ವರ ನುರಕ್ಕಾತಿರು ಇಂತಿಜಾಮ್ ಯೋಗೆ ಕುಕ್ಕುರ ಗ್ರೂಪ್ ತಗ ಹರ್ಕಾತಿರು ವಾತ ಹೆಣ್ಣಮೇಸ್ ಅಳ್ವಣ ಮಿ ಪ್ರೆಸ್ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ಗೆ ಫಾಹ ಕೊಫ ಇನ್ನಾಣೆ ಮಿ ಆಹಾರುಗೆ ಆಗಸ್ಟ್ ಮಹಂ ಫೆರಿಗೆಂಗ್ ಅಳ್ಮೆಂಡ ಹುಷೇಳೆ ಮಸ್ತಕ ಅಳ್ಮೆಗೆ ಆಪರೇಷನ್ಸ್ ಟೀಮ್ ತ ಫಾಹಗವಾಕಂತ ತಕ ಅಳ್ವಣಿಗೆ ಇಂಟೆಲಿಜೆನ್ಸಲ್ಲಿ ಬೇಮಾವುದು ಮತ್ತಗ ಬದಾರು ವಿಕಂಕಂ ವರ ಮದೆ ಮಿಹಾರ ಕುರಿಕೊಳ ಅಳ ಬದಾರು ಮಿಹಾರ ಫಾಹಕೊಳದ ಇಂತಿಹಾ ಮಿಕಂಕಂ ಮಧುವಣಿ ಮಿ ಗಾನನು ಸಬ ಅಳ್ಮೆಂಡ ಇರಾದ ಕುರವಿಯಾಮು ಮಿ ಗಾನನುಗೆ ಬೇಣು ಎಮ್ಮೆ ಹೇವತುಕ ಬೇಣು ಕುರಿನಕ ಮುಗ ಯಗಿಂಕಂ ಬೆ දෙවනිය කොර බිස්වාදුක කොන්ටේනකද එත ඒ දැන් කොන්ටේනගේ දෙ මස්සලෙන් ඒ බෝලේද එතන කොම් මස්සේක වහකත ඒක පහ කරවි ආද මෙ අර්තිස්වාදුක දැන් දන්නවාද ඔති දැන් එමස්සේ තහුගේ කරොම් ගෙන්දනි මේජර් කරෙම් කරාතුන් දැන් මියදු අලුණු කුරින් දෙන්නේ මේ මේජර් කරම් බෑරි වැඩ නුගන්නවා එහෙන් දුවේග මේජර් කරම් කරාතුන් මේ ඒ තෆ්සීල් තේ රෝම මේ නුසෙරෙන හිච්චා කරම හමජී පොති
දැන් තීගති පහකුරේ මාදී බෑ දැන් ඒ තහුගියකු තෙරෙන් එක්කො හිඟා කමක වීම බකින් ඒ බෑතන් එගොත මිහින් තෆ්සීල්ත කෙන්නු මෙද්දේ වේනේ දෙක් එබේ ෆොලුම් නොස්වෙරින බද්දල් කොරබාදෝ තිස්වාල ඒග මාදී බය එක්කො ඒග අනේ ජවාබ් දෙබ්බේ ගත දැන් තිම්මනේ කුරබි අනේ FCPD ගුලම් හොරි සවාදේ ශරීෆ් කුර අමරංගල් සුවාල කන්නේ තික් හොරෙවි දැන් අශාර ඔබ්ලික් දෙහස් නවාර කුඩ කුදින් අදුලුගේ ගානෝන කීගේ මෑගන මක්සදකම ස්මිවණි කුදින් ඉස්ලාහකොම් මුත්තම නෙරු ඉංගේතෝ ඒගේ තෙරේ ගහම අල්මෙන් කුරිමිස් අලුන් කොමසරක ඉෂාරක් කොල්ලාෆින් මි අලුන එම්මෙ බඩ මි දීමාව මි ගෑන්ඩක ගානෝන ෆස්සහර වෙගෙන් දියරුග ගානුන් ලාසිම් කොෆ හොරි බයි කංකං මියදා හැමේ සදී එම්මෙ රංගල එස්ටැබ්ලිෂ් නොවේ හොරිකං ඒ කංකං කන්නේ එම්මෙ අවහන් රංගල වෙගෙන් දාම් ඒක නතිජා කවානේ වශාජෙහි ගොතන් හොරිහා කම මීගේ තෙරේග මිහර අල්මන මි මසකේ කොරේ ගොතන් අල්මෙන්න වේ සම ෆීල් වේ අල්ම එක එකණි කොරේ මසක ඇත්තකේ ගොතගේ එමි කම් මියද වේ දෙකම වශාජෙහි ගොත කුරිම වා ගොත කි හොරිහා ගොතකම මි බොනා හෙ මිකං හමජෙහිගෙන් ගොස් ඒක නතිජා රංගල වෙගෙන් දානකම එමෙ අලුන් කුරිමස් වාහ කොරෙවින් මි මර්කස් තගේ වාහක එබ හොරි වජූදකුනේ මියදා හැමයන් ඇරස්තෙන් මියදා හැමයන් ඇරගොදෙන් අලුන් දෙමෙ ෆාහක කුරින් එකක් දෝක අදි බයි කංකං ඒ ෆැෂන් වාහක හැමෙම එමෙ අලුන් ඒරස් මෙන්ෂන් කොල්ලි 2026 වනාරකි රංගල ආහාර කම අලුමෙන් එබ ගබෝ කුරමේ එමෙ අසුග මිවගොතකුනේ කොදි මාර්කස් කොග්ගෙන් බෑති බෑනේ තන්තනේ ගානෝනගේ දසුන් मी लाजमी को फवा हालत हो गए स्काइम करे फने ने तुम मुगे नतीजा है कि अलमना मी चैलेंजेस ता मी दो हुरुम गैम साल में गबूल कुरा एकम की मुतमो गमी ओला गिना को दिन की हम मार्कस को गेम फारवा देन जे को दिन का हस ड्रग को ड्रग का फारवा देने को दिन फारवा देने एविस का हाला मार्कस एंगा दे मी दो कोने वजूद है फेके सादी ड्रग इतुरंगा दे हेन फारवा दे मार्कस तो को तो गस एविस मार्कस मी दो ने तुम मुगे नतीजा है कि अस्तु कुकुरा को दिन मगतम मती का गिना वेगे दी ने सीपी का कंबडो मकीस ए दो के प्रेस गस फा करे वी गोतन हम मी फादा कोदी दोहन इतुरो मुंदा दो मीगे तेरे स्कूल निम्मा हम अलम मीगे तेरे वन्न कोदी में से हागिना मंगे बदे अदि ताकोरार को कोरा कोदी में मीगे तेरेगा ए बहिमेनि किंगे बदे एमे उम्मीद को जवाब दे जे का थैंक यू इतर सवाल इतर सवाल को तो काम बेणम वे हम सीपीआ वेस गोता अने कोपदें अलुन में जवाब देबी में इतर सवाल कर मैं det svar itu kulana me ane FCPF ade svar tima me fahakanga sawal menna waraboda mis media ga me fenigin de kuda kudinna aniya kurunge bay masata ve sama mis media ge bay live tagu terega ves mi fada masata ke femati mandata emme fahom me femati vegen de masale ki mi TikTok ga mi fada masale den tibe fulunge kobata mi har kuraba manda masakata ki hasako mi masale ge tibe fulunge tahugi korean ge bade to eswa den mi fada masala tam madu kurumatra ka tibe fulunge kobata jumla go tega kuraba mange da masakata ki de hama adi सवाल को लंबेड़ों में इकोनॉमिक क्राइम्स मी एवे सारा का तिबे फुल में तहोगे कुरा मसले तो गा मी गेले फैसानो ने एवे सारा का रिकवरी रेट तिबे फुल ना फाह करे फवे तो रंगड़े फवे तो एंटी स्कैम सेंटर के फरातम बे नोसरी के बदलो में बे फुल में दावे फवे स्कैम मसले तो गा मी गेले फैसा तो होदुम गा फदेवर का बोर्ड कुरियर में हासु करे फवा कमा तिबे फुल के तहोगे तो कम फाह करे फवे तो शुक्रिया तो दे में ती फाह करे विसवाल गा आमा माले रीजन हिमेने रशेग मी हिंगादी कमा अलमेना इंटेलिजेंस मालूमात के ल्यूमा गुलिगिंग एकम अटेंड वेगिंग एमस फुलुन ताहुगी कोरमो मिहार एबगेंदे इंगे तो दे एकम कारोना हम मिहार ताहुगी कोरेमुंदा मसले कवाती माव डिटेल्स एक नुदी एकम गवियस मी एकम हम काशवर कोदेंग अलन बेनो कुदिंग रक्कातिर कंग अलमेना होरी काशवर पूरे वी फाई गने अलमें कंबोडवा फदा कमे मिवगुत करने कमा नगब कोदिंग मिनिस्ट्री ऑफ सोशल फैमिली डेवलपमेंट हम अलमेंगे ताहुगी गा हम गोलिगिंग एक मसकेत के मियास कोरियम एबगेंदा दिंग अलुंडो मी हम वार मुहिम इल्तिमासें हम कोल्लं हम बेनोंगे बावे मी तिसुवाला गोलिगे इंगे तो अलमना एम्मे बड़ चैलेंज कम ये दिमावा एक कमे गवा हम दन्नवालम बेनो हासकोन सोशल मीडिया गमी दावरवा एक कुड कुदिंगे एक खंक हासकोन टिकटॉक अलुंड फा कोरा इंगे तो एम अलमे इल्तिमास की एफ द प्लेटफॉर्म त बेनु फुल कोरवा फरायतकुं कुडकुदिंगे करामत गेल्लुमे वाफत कोम्मे मकसदें हासिल कुरं कमुगा वियस एकुदिंगे बेस्ट ऑफ इंटरेस्ट के कं कुरं जोणु कमुगा वियस एबा नेंगी नमस एकाल प्लेटफॉर्म तव कुदिंगे मालूमात वरबोड फोटो फदनुने मालूमात हाम कोरेवेगिं एबदे एम अलमिंग इल्तिमासकी एव्विस फरायतकुं एकं एगोतन नुकुरवाशे अलमिंग एब तिबीमे अलमना हमें अन्नाशे एकं अलमिंग हम बाला रंगल फियोल्तन हम अलमुंगेंदा मियास अलमुमसे बगेंदा में अधिकुरियं एत्तनुगे
එෆිවල්තන් අලාදෙන මීග නතිජාවස හාරංගල වෙස්නු ඉංගෙත ඒගොතන් හාම කුරුමුග නතිජාවස ඉංගෙත ඒ මීග තෙරෙන් උෆෙදේ බෑරු කන්තත්තන් ඒ බහුරේ ඒගොතන් ඒ මවලුමාතන් ඉංගිගෙන් නමස් නේංගි නමස් හාම කුරුමුග නතිජා හාසකොන් අල්න හමි දන්නවාලි වර ෆාකුමස් අමලුන ෆාගේ ෆෙබරි ටික්ටොක් තෙරේග බයි ලයිව් තහුග හම කුදින්න අදේ කුදින් ඉන්ට්‍රෙස්ට් ක කමෙක් කොරන් ඒ මක්සදු කමුග වියස් ඒ කොරවේ ගොතුන් ඒග නතිජා ගෝස්වා හාලෙත්තක මුලිකංකං ගොස්සෝරි කාලු ෆා කරේ මලු උම්මිදකි එවද ෆරාත්තකුම් මිකං හම හුට්ටාල දෙවවානේ කමං शुक्रिया දෙබති ෆාහකුරවි සුවාලුග මේ ඉකොනොමික් ක්‍රයිම් ගේ ෆරාතුම් මියහරු තෙරේග තහුගි කුරොන මත්සවතක තෙරෙන් අල්ගොමෙන්නා රිකවකුරේ ෆෙබරි අල්ලක සාලිසස් තින්ස්තේක් සාදරුෆියා අධියගිතුරු දෙලක්ක හැද්දිය ෆස්සස් හස්තේක ඒ යුඑස් ඩොලර් මිහතන රිකවකුරේ ෆරි එකි මත්සවතව ඉතුරු සුවාලෙ දෙංග බස් බේපුලගේ නෙතියා මරුම නිම්මාදාන දැන් නිම්මාදම කුරින් අලුණු දෙතින් වාහකේ දන්නවාදම් බේනෝ දැන් මියහරුග මේ අහරු දෙන් බර නියමක කෑරිය ෆොබ්බා දැන් මේ ෆුර්සත් ලිබුණීම දැන් අලුණු මෙන් ගබුල් කරණි මේ නිමිගේ මිදා අහරුග දැන් පුදුහුන්න හාසක ක්‍රිමිනල් ඉන්වෙස්ටිගේෂන් කොමාන්ඩම් බර ගිනද දෙක මස්සත් එක්ක හුචලි වර බොර මසෙක්කත් එක්ක අලුණු මෙන් මිකෝ මසෙක් කරන්ති මොස්සිෆුන් කෝ වරගෙන ඒතුන්ග හක්කුතක හවදාද දෙහිෆ විස්වාකම අදි මිහාරු සම කැන්ඩිනේල එමසික කරෝ මිදනි දැන් මේ තහුගේ මේ මසෙක්කතකි මීග වර ගින ගොන්ජුන්තකෙස් හුන්න මසෙක්කතේ දැන් ගානෝනි මසෙක්කතක වීම මීග වර මේ ෆර්වාතරිකම කොරංජේ කම අලුණ බේනම් වා අදි බයිෆාරු බයි බේපුණුගේ උම්මීදුත හුන්නහා ස්පීඩුගෙස් ගෙන්දවේ කහල මසෙක්කතේ බෙස්නෝ එමීග වර්ගින බෙදුන්තකේ බලාවර වගුතු හේද කොග්ගෙන් වරන් හික්මත් එක්කම කුරංජේ ගානෝනි මසික්කතේ තහුගේකකි දැන් මිකමු ගාලුණු වරන් හාසකොතේකම ෆාහක් කොද්ද අලුගොණ වෙන්න මේ මසික්කතුග දවල්තු ඉදාරාතකුම් ෆුදුහුන්න මේ දිබෙමුන්දා ඉබ්බාරදු මේ පුරුසතුග ෆාහක් කරන හම යා කර අයිතුංග ෆරාතුම් බස් හොෂේලේ මසතක මසත රිපෝට් කරමුගය අලුගොණ වෙන්න අලුමෙන් තහුගෙන් කරමුන්දා මසතෝග අනේ දේ මවදමාතක හෙකින්ගේ ගොතුග මිකමුග මේ එබ්බාරදුන් දේ ෆරත්තක මේ හුරියාකම සලුණුමෙන් හම වරන් උපදයක් ෆාහ කරන අලුණ මේ දෙනී වෙස් එගොතුග ඒ දෙවමුන්දා එබ්බාරදුන් අලුමෙන්න අබදුස් දිවමුන්දානක තම යාකෝ නෝස් වෙරින් අලුණුමෙන් ෆුදුන් කරා මසෙක්ක රයිතුනා හම පොරකො දෙනුමට්ටක ති කුරබා මසෙක්ක වෙස් හම මේ ෆුරසතු සලුණු හම වර උපදයක් ශුකුර වෙරකම ෆාහ කරන හම ඒ උම්මීදු හම කුරියුන් එත්තාගේ සම නෝස් වෙරේ නාම දලුණුමගේ බොයි දැන් අලුණුමෙන් අබදුස් බදනි හම රයිතුන්ගේ කම්බොඩුන්තක රයිතුන් හුෂාලා මස්සතක අලුන්න දෙතරේගේ රයිතුන් මිකමුග කුරා උම්මීදු එගොතුග හම ඔන්නානකම අලුණ මිතිබී හම රයිතුන හිදමෙ කුරුමුග දැන් හාසකොතෙග්ග මෝල්ඩිස් පොලිස් සර්විස් අදි තහුගේ ඉදාරා නූනස් දෙමුන්දා හුරියා හිදමෙත් එකියුස් රයිතුන් හිංගම ජුහුම් ලිවේ ගොත දෙවේ හිදමෙතක ගොතුග දෙවුම් එයි ෆුදුහුන්ගේ හම හුරියා ෆුදුහුන්ගේ සදි මුලි මොස්සසාගෙස් හම දෙකේ බේනුබා ගොතකි අදි ඒ ගොත ඒ මසික්ක කුරවේත අලුණ මෙන් අපදිස් මසේ කුරොම් මි ගෙන්දනි එහෙම මිහිසාවු දැන් අලුණ මි ප්‍රෙස් මියදන් නිම්මාදාන අදි සෙපාරු නෝස්වෙරි මි ප්‍රෙස්ක බෑරෙඩ බඩන්ත පිටි ශුක්‍ර අදා කර අදි කුරියන් ඔති මිලාදී ආහාර කම බාති දිවේ පුදුංග හිදමතුග පරාතුන් ලෝකෙති දිවේ රයිතුන ආහාරගේ තහුනියස් දන්නවාදම ගෝෆා දිවි ගන්න. අස්ලාමු අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතුහු.